शिष्य। वते लगाच कार्यक्रम चालेवाळो तो तम जना डगर जाय ना कार्यक्रम फुट जायवाळो छे। दे। तम बेसो पण मजबूत। हा, बे। विषय लगाडो पण तम बेसो। हा, बे। नी तो तम विषय लगाड दे, हम एवढी झुपल्या, हमार आमा आटा उकरिया, दम तर एक एक जाय तो हमार। हा। हा, बरे। जाएंगे वो। अब ई छोरा कतरा मळ मळ हाकरो, देख नी देख, देख। किती वेळ छी तू? किती वेळ छी बाळू? 12वीं छी का? जाओ। आ झुकेगा नहीं साला, मैं हीरो। झुकेगा नहीं साला। अरे बाप। देख ना। एक नंबर। ओर नाम अल्लू अर्जुन का? हाँ? अब तू एक लाख आएगा। सेवालाल महाराज की जय। हरे श्री राम महाराज की जय। अजून मैं करू दादे माय। नामदेव जगमाई, आजु काम करू दादे माई। नामदेव जगमाई। आजो काम करो तारे माई। नाम रे नाम रे माई, आजो काम करो तारे माई। नाम रे नाम रे माई। तारे माई काम। वसो कार्य करो रे तारे माई। आजो काम करो रे माई। बाबा। महाराज के के, महाराज पोलीस साहेब के के। हा। पोलीस साहेब के के बाबू। काई के? कर्म चुके नी के कर्म। हा। महाराज के आजी गणपती कोणसो? हा। सोम नामेरो होतो गणपती। ओरे नामे दिवाळू रे दूधपती। हा। ओसे काम करो ताने माई। बाबा, बाबा। बाबा। सोम नामेरो गणपती आदि अनादि काळेरो। हा बा। गणपती वो गणपतीन भजला। हा। ये गणपतीन कोनी? हा बा। महादेव पार्वती रे आजी क्यों कर्म चुके नी? हा। कर्म चुकाय के कोण? कोण चुकाय? हा, ज्ञानेश्वर महाराज। ज्ञानेश्वर माऊली चुकागो। हा बा। वो तेती चांगदेव चुकागो। हा। आजी कोण? एकनाथ महाराज मरण जीवतो वेगो करणीती। और करणी रवो। हा बा। पण कर्म चुकातो आवच। हा। कर्म चुकच, हा। पण चुकायवाळो चाव, चुकायवाळो। कर्म चुकातो आव लागो, चुकातो आव। चुकच, चुकच, चुकच। चुकायवाळो चाव। चुकच, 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 चुकच। चुकच। संताची संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती येणे पंथे. वा, वा, वा. एवढी डिग्र्या परत झाले काय? काही मत केतो जो. मन कोई ले जाई. दुसरो राऊंड छ. का? लोक हाते लेन बेटे. वसो काही छेनी. वसो काही छेनी. हा भाई. आपण केनी दुःख देताय बोलाज मग. हा, हा. केनी दुःख देन बोलेर छे. छेनी, छेनी. हा. कसो? प्रमाणे. मीठा मीठा को सब कोई खाए। कड़वा न खावे कोई। जो कड़वा बंदा खाए, हाँ, वो सबसे मीठा होय। सबसे मीठा होय। आपण एकादी वेळेस अपमान चाहे, आपण अपमान। हा। मान चाहे नी मान। हा। मानेर गरज छे मन। ते। मन मान चाहे बी नी। हा। मन अपमान लागी। ते। अपमान वेगो नी। हा। उज मन किया। हा भाई। बरोबर? हा। अपमान वेजाव। वेणो। पण मान न देणो। हा। चुक छे, चुक जा, चुक जा, ए, आहे, आहे, जा, जा। चुक छे, चुक जा, चुक जा, ए, आहे, आहे, जा, जा। पण करणी लागच, करणी। कर्म चुकाय सारू करणी लागच। हा। करणी। आणि करणी करे बिगर कर्म छे। हा। करणीती मोठो कर्म छेनी। आणि जना काही करणी करी आणि कर्मेर माई लको। हा। केर कर्मेर माई? बापूर कर्मेर माई। हा, लको। लको। हा। बापू कर्मेती गो काय? हा। काय निमत लागी हो? हा, निमत। निमत काय लागी? हत्या काय? झटका जाय। हा। झटकाती डगर गो के। हा। पण मुख्यती कर्म हेतो काही झटका। केरी ऍक्सिडेंट वेगो। हा बा। पण गाडी मज सुद्धा चलाई। हा, कसे वी आहे? आता मी भजन करो छु। हा। ई भजन करमेरच काय? हा। भलेनी बात है। पण जमानो लागे, जमानो। लागे। आज जमातो आणो लागे, जमातो आणो। लागे। खरं केरे बाबा। वा। संताची या संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती येणे पंथे। म को न पहिलाच के दिनो, भजनेन प्रमाण लागच। वा। संतेर हुकमा दे बिगर भजनच नाही। हा बा। संतेर एक तरी प्रमाण, एके भजनेर माई सारी एक घंटा जरी बोले नी, हा। ओर माई एक तरी प्रमाण संतेर हुकमा देणो। हा बा। भजन वच। खलावच। हा बा। नाही तो भजन वेनी। वेनी। हा। करताई केरचा। संतेर संगत लागे, संतेर संगत। लागे। मी जो बोलो संगत घर जावाचा। या, या, जो बोलो। मी जो बोलो। मिठो बोलो। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाचीच जगाचा विसावा। प्रेम द्यावा मनक्यान प्रेम। प्रेम दिने। हावा। काय? प्रेम दिने प्रेम। अब प्रेम ऊ कोनी वेगो। हा, हा। आंगाड्यार प्रेम असो वेगो। असो। आणि अब प्रेम कसो वेगो मालम छ? हा। अब प्रेम अलगच वेगो। हावा। आंगाड्यार प्रेम वेगो। आंगाड्यार प्रेम, याडी बापे पर। याडी बापे पर। हा। भेने पर। भेने पर। आंगाड्यार भाई भेनेन बलायन जाव। हा, ओवडी प्रेम रे आंगाड्यार। वन प्रेम तो। अब ओवडी छे। अब ओवडी छे। अब साळी प्रेम। क्या प्रेम? साळी। तू आता कसे काढरो तू? आता ओवडी असे लोक छे, असे वसे। आपणे समोर छे लोक। हा भाई। एवढे लोक छे, साळी मिळी प्रेम करेवा। हा। एवढी ठीक ठीकठाक छे। हा भाई। असे लोक छे एवढी। ते। हा। म खरोखरच कार्यक्रम देऊ याडी बी केरीच, मार सामू छळी बापू केरीच, केरीच नी याडी तो? हा भाई। ओ याडी केरीच। ते। छनी एवढी लोक। हा। पण प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। जगाचा विसावा। ते। तो काई के म्हणून टाइमेर बंधन सन विषय देने जको लोक छ। हा भाई। आणि आपण ज्यादा वादा वेळ न बी ले लेता। हा। काई के विषय ने सुरुवात करेल छ। हा का? पांडव प्रताप महाभारतेर विषय देने छ। वा। आणि गंगा छोरी में वटाव करे छ। हा। बाबा वटावाचा। हा। वटावाचा विषय तो वटावाचा, फक्त बेसो। हा, बेसो। आणि भजनेर फक्त नामे देखो, आप तमे दिचा मावो टोपीवाळे नाना तो सहज कळो। हा, सहज कळत। ऊ डोकरा कत म जत जाऊ होत आयो हो। हा। आणि बेसो बासो ज बापड़ा। हा, कते ताणी बोले तार परीक्षा लगे। वो मार परिपूर्ण परीक्षा लेरो छू, बेटा, ई कतराक तो भारी। ई बंद करना। हेलो। वो मार परीक्षा लेतो छ। हा भाई। स्वर्गे वासालो छा बासना हे। ब्रह्मेर सभा भरी ब्रह्मदेव। हा। चारी बाजूर लोक बलाली तो साधु संत जपी तपी ब्रह्म सभार माई बलाली दो छ। हा। अन सभा मांडमेलो छ। स्वर्गेर माई। हा। सभा भरी दी ब्रह्मेरी। गंगा नामेर छोरी। हा बा। आणि छोरा। हा, सागर। सागर नामेर वरी एक शास्त्र कसबा मोहा भजन्यान कधीतरी काहीतरी वाटी आहे। हा। पण तीन नामेर जागा छ। हा बा। तीन नामेर पुस्तक छ महाराज माय। एक महाभारत छ। हा बा। पोथी छ। हा। एक महाभारत कथासार छ। आणि एक कथा कल्पतरू छ। हा। आणि एक तीन चार बागेर माय एक देवी भागवतेर माय बी ते मेले छ। अशी तीन चार जागेर ते मेले छ। एके नामेर माय ओ छोरार नाम एक जागे प्रिया सागर छ। हा। आणि एक जागे प्रिया महाभीष नामेरो छ। हा बा। खर बात छे नी? हा। आप कुणसे नामेती जरी तम जर के काही, हा, तो छोरा ऊच छ। हा बा। गहू एकच छ पण प्रकार बहु छ। बहु छ। हा। महाबीजा नामेरो रा छोरा। बारी करा रे राजा रा। वो तो देखन हासत जावे। शहर मेरी सेना भरी जवाए। महाविष्णु नामेरो जे सागर नामेरो छोरा छे। हा। सागर नामेरो छोरा। वा। सभा ब्रह्मदेवेर भरी छ। हा। और ब्रह्मदेवेर सभार माई हुबरे गे छ साधु संत जपी तपी ऋषि मुनि सब काही आता हुबरे गे छ। वा। और वो सभार माई ती। हा। अन छोरी गंगा नामेर छोरी चली आवरी छ। वा। गंगा नामेर छोरी चली आवरी छ। हा। अन चली आवती खमत वो छोरी नामे वो हवाळेरो पवाळेर माई बाळ मारी। हा। अन वो वाळे ती पदर पड़ो। पदर पड़ने साथ देख लीधो छोरा हस पड़ो। वाह। हस पड़ो। हा। अबे भी छपचारी यूज कर रे। हा बा। अबे भी यूज छ। हा। पण वो जे काई करबो नी, यूज कर रे छे। हा। पण वो छोरी देख लीधो। हा। पण ब्रह्मदेवेर नजर पड़ी, ब्रह्मदेवेर नजर। पण ब्रह्मदेवेर रीस आवगी, रीस। अरे। रीस आई, ब्रह्मेना रीस आई ना। रीस आई बा। रीस आई रे। ब्रह्मदेव रीस आवगी। हा, एके सामू एक दोई देखे लगे। एके सामू एक दोई देखे लगे। हा, ते बेटे बता को पेट निकाल दे। बाकी लोग जत्रे का ई पब्लिक बेटी छ, हा। ई पब्लिक जस बेटी छ, वस पब्लिक जको वो बाई देख देख हेट मुंडी घाल देले छ। हा, आणि महाभीष्म हसरो छ। हा, बाई आणि बाई वर देख लीधी छ। पण वर माई ओतरार माई ब्रह्मदेवेर उपरे नजर पडगी। पडगी छ। हा। पण ब्रह्मदेव देखरो छ, आणि ब्रह्मदेव केरो जारे रे गेला गो। वाह। आवडा जर स्त्री जर हत्ते कानी जर हसतो जर वेळो नी, हा। येर आवडा बेवकूफ कोई छे के लागो। आ रीस आई देख मारो ब्रह्मदेव। आणि दोई छोरा छोरीन केरो छ। हा। छोरा छोरीन केरो छ। जायो। मृत्यु लोकुन जायो। हा। तमार जतरा फेड फेडेर छे नी। हा, वत जान। वत जान फेड फेडियो। जना पुनरपि तमेन आणू ही। हा। नी तो तमेन फेड फेडे बिगर जमेवाळो कोनी, जमेवाळो। जने क्यों देखना परमेला, शाप देना को छोरा छोरीना। चालू लागो मारा दीवालो गुना हो। चालू लागो मारा दीवालो। मृत्यु लोकुन जाणू लागिये। हा। आणि तमार फेड फेडू लागिये। हा बा। हाई करता के विषय चालू कर नाके छा। हा। अब आते ती आंग एक नंबर विषय चाले वाळो छ। हा बा। आचे प्रकारे आचे भजन्या बी छ। हा। भजन्या बी असे काही छे बा, आपण ते माने। हा बा। हा। हा बा। आज जगेर माई भिडे बाज। आज बी पोलीस साहेब म्हणजे एक पोलीस स्टेशनेरो ठाणेदार, एक कर्मचारी म्हणजे। अच्छा। आणि भारताबाई जरी केतो आपण आज बंजारा समाज कवी का छ। हा, भूषण सर। आज भूषण सिंह एक बाई आता स्टेज पर जर आपण भूषण जर कररी जरी वेळो नी, वो बाई स्टेज हेट खेचेरो काम न करणो। हा। वो बाई स्टेज हेट खेचेरो काम न करी जाय। हा। आणि जको काही खेचतो रे नी, वर काही कळे जमेनी, म्हणजे मे करताय केल के बाबा। लगो काय? वा। कतरा मिनटे केरोची नाना? 20। भेन, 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 भेन। हा, ठीक छे। तारे मने 2-3 मिनिट आधी कमी देना। म्हणजे काम कमी रो छु, हाळी पाळी माई रो छु, म आतेती एक 50-60 किलोमीटर तांडरो छु। अन वो जको घरमे घरमेती आज बापड़ा हुंदूर नामे एकादी भजन आगाऊ ले जाणो। हा भाई। हा बरं? बापू वाचले रे। बड़ा अतरा अतरा शिकन वाचेन समझ रे तो हम अतरा पब्लिक में भजन को बोला रे। राम जाधव सेवादास।